गुरुदेव शक्ती माता जगदंबा जगद्गुरु सेवादास महाराज, जेतालाल महाराज, समाजेरो आराध्य दैवत, हरित क्रांतीरो जनक स्वर्गीय वसंतरावजी नाईक, ए महामानवेर शब्द सुमनेती अभिवादन करताणी, आज जेरे दुःखेरे माई आपण तमाम जमेचा असो हरिभक्त परायण किसन महाराज धानोरकर एनोर 5 दनेरे पूर्वी देहांत वेगो। संत के, मरने से तो सब जग डरे, मेरा मन आनंद, कब मरे कब पायूं मैं पूर्ण परमानंद। मेरे भाइयों, तम हम से मरेवाळ छा, परंतु हमार आपणे मोतीराम महाराज को, मरण असोच आवच, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। असे तरेरो हमारे माईती किसन महाराज चलोगो आणि किसन महाराजेरो जायेरे बाद ओर परिवार दुःखा जावच। ओ दुःखेर सांत्वन करे सारू अतसे बेटी हुई मंडळी, माता पिता बंधू भगिनी, महाराज कवी से आणि सेर चाहतोर, जो आवडे जगाला तोची आवडे देवाला। म भगवानेर चरणी प्रार्थना करियो, परमेश्वर जते किशन बापूर आत्मा छ एनुन चिर शांती द। जाधव परिवार जो दुःखेम डुबरो छ ईश्वर एनुन ई दुःख सहन करे शक्ती द आणि दुःखेर बार काढ। अतरा केतो हुओ म मारे कामेन भजनेन सुरुवात करियो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ पंढरीनाथ भगवान, जगदंबे मातोसरी, बोलो रे भाई सब संतन। कळ कोनी कनाय मोतवला जाय जोत। कळ कोनी कनाय मोतवला जाय जोत। कोनी कळ कनाय। आहा। कळ कोनी कना आय मोत, वला जाय ये जीवनेर जोत। मेरे भाइयो, घडी घडी काळ वाट तुझी पाय, अवकाश किती आहे सांग मला। मळे श्वासेर करो किंमत, चाले बोलेर काढो पत्ता। ई जन्म छेनी गमत वला जाय। मळे श्वासेर करो किंमत, बेसे उठेर काढो पत्ता। ई जन्म छेनी गमत वला जाय। संत के, 24 तासेरे माई 21,600 श्वास खर्च वच, पच कत करेरो, ई से मेरे भाइयों केर काई गरज छेनी, तमाम सुज्ञ छा, समजदार छा, केर काई संत कबीरदास महाराज को। ई जीवन क्षणभंगुर, धन संपत्ती मायाचा यारा, से छूट जाय तेरे। पूर काढेरो, तमने हमने सेन कळच, बाकी एवढी भक्कम छ। हो, मनक्यारो जन्म 83,99,999 गाम वलांडेरे बाद एक डाव मनुष्य देह मळोच। आणि ये देहेन हम एखादी वकोलडा कचरो समजतानी बार समजते भिया, तो ई जीवन काई कामी? मनक्या सरीक वागो, येन फार किंमत छ, येन फार। आणि साधू संत येरे सारूच, कई छोडगे सेला खुटी, सोलो चाली जा पाडे पेटीमा। बेटा घोडीर लागेनी रे हात। छेनी फायदो कमातानी धन। खरी वाटे नरे दो जतन। कवी तुका जोडन सेना। करतानी जतरा किया, ई मनुष्य देह जीवनेम कमी छ। मेरे भाइयों, बाकी एवढी भक्कम छ, परंतु मनक्या ई सुज्ञ छ, मनक्या ई। मनक्या समजदार छ, मनक्या। बाकी एवढी देखो तम, कीडा देखो, मकोडा देखो, गावडी देखो, ढोर देखो, चिली देखो, चलोकडा देखो, से आडे छ, मनक्या हुबो छ, मनक्या। मनक्या शरीराती हुबो छ, पण विचारेती आडो, विचारेती। ये बोले तो मन पटेनी, म बोलो तो येंदून पटेनी, येंदून। करतानी संत कच, एक एक योनी कोटी कोटी फेरा क्वचित लागे वारा। मनक्यारो देह साधारण छेनी। करतानी साधु संत, मेरे भाइयों, हम लाखों जन्म करे पुण्य जाके तब पायो महाराज। लाखो जन्मेरो पुण्य छ, करतानी एक डाव मनक्या बणे छा, मनक्या। अन आता मनक्या बणेर बाद मनक्यारो गुण न विय, मनक्या अवगुणी विय तो मनक्या कामी? करतानी शेवटेर भजन छ, भडा सुदो वाग, सुदो वाग रे। तोन एक दन तोन मन जाणो लाग रे। आचो वाग, आचो वाग रे। एक दन तोन मन ए भिया। भिया सुदो वाग, सुदो वाग रे। किसन बापू चलो गो आपणे माईती। मेरे भाइयो, घडी आज ओर आठवण आवच। कारण सेती प्रेमेती बोलेवाळो, प्रेमेती रेवाळो, आज ऊ जीवाळा, ऊ एक घरेर माई देवाळो कोई छेनी, कोई। करतानी संत के, भिया आचो वाग, आचो वाग। भिया सुदो वाग, सुदो वाग। हमारे चालू विषय बद्दल गोविंदा जाधव ए बापुरे सामुती 21 रुपया, गोपाल किशन जाधव बापुरो चिरंजीव एनूर सामुती बापेर आत्मान चिर शांती मळे बद्दल 51 रुपया, अंकिता सत्यपाल जाधव पोती दादारे आत्मान चिर शांती मळे बद्दल 51 रुपया, स्वर्गीय नरसिंह कणीराम जाधव मोटो भाई, भाईरे आत्मान चिर शांती मळे बद्दल 51 रुपया, इंद्रपाल किशन जाधव, ए बापुरो छोरा, एनूर सामुती सुद्धा बाबा आत्मान चिर शांती मळे बद्दल 51 रुपया, उकनराव जाधव, ए बापुरे सामुती 21 रुपया, जयचंद जाधव, एनूर सामुती सुद्धा 21 रुपया, इंदल परसराम जाधव, ए बापुरे सामुती 51 रुपया सप्रेम देणगी। धन्यवाद, धन्यवाद। आपण केर सारू करेचा? प्रेम देणो, प्रेम देणो। प्रेम देणो, प्रेम लेणो, आता थोडा थोडा रेणो, कना आयर बलावे। सुतो वीस तोई लेन जाग रे। अरे पिसा देणो लागेनी, फक्त मुंडेती प्रेम दो। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमाचा। किसन बापू चलो गो, काई लेगो काई? ई जो बेटी मंडळी, येंदूती फक्त आचो बोलतो तो, मिठो दाक वाग, मिठो दाक। करतानी संत कच, प्रेम देणो, प्रेम देणो। प्रेम देणो, प्रेम लेणो, आत थोडा थोडा रेणो कना, अरे भलाडो। सुतो वीस दोन्ही मेन जागरे। मारे वतीती हरिभक्त प्राय।